सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा। अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। सुबह के समय हो हे और आज जल्दी से उठ के आगे हन किचन मा। अब जल्दी हे कि देरी हे नहीं पता, लेकिन हाँ, हमर काम ठीक से हो गे रहिस हे, हमर हिसाब से ठीक समय मा उठ गे रहे हन। तो फिर मौसम एकदम अंधेरा होथे संगवारी हो, तो मैं ओही ल देखे ल निकलत हव, कइसे होही, का होही। तो कपड़ा लत्ता भी सुखोए के प्रॉब्लम, और लइका मन बर तो खतरा के मौसम हे अइसना ह। बड़े तो बड़े, लइका मन ला भी सर्दी खांसी के प्रॉब्लम होथे, तो ओही मोला डर लगथे, है ना। तो एती बर बॉक्स ला मैं छोड़ डरे रहेंव बाहर मा। ओ दिन चिंटू नीचे लेके गे रहिस हे ना, तो फिर ला के मैं रखे रहेंव, तेन ह माढ़ेच रहिस हे, तो मोला दिख गिस, तो मैं ले आएंव। मौसम ला भी देख लियो, आप मन ला भी दिखा दियो। और रूम मन अंधेरा होत रहिस, तो फिर लाइट चालू करे ल पड़िस मोला। तो फिर चाय नाश्ता करे के बाद म जीतू जी पोहा खा के गइस, पोहा कहिथों, तले भात खा के गइस, भात बचे रहिस हे तेन ला। और मैं चाय चढ़ाए रहेंव, साथ म तलने वाला भी रहेंव भात ला, लेकिन ओह खुद से बिना बोले ओह बनइस हे, काबर कि वैसे तो अपनो हाथ के ह ठीक लगथे, लेकिन ये हे ना कि अगर कोई अउ के हाथ के मिल जाए ना, तो फिर टेस्ट अउ ज़्यादा अच्छा लगथे। यही वाले बात हे, तो बना देथे वो कभी-कभी, है ना। तो फिर वो खा के गइस हे और मैं ह फिर साफ सफाई में लगे हुए हव। और बाहर म पानी गिरे गिरे म एमेर थोड़ा से पानी रुक जथे, तो ओला मैं ह निकालत हव पानी ले दूसरा बारे। तो फिर अच्छा से एमेर ह थोड़ा से सूखही जल्दी ऐसे करके, और सूखने वाला तो नहीं हे, दिन भर छिनकत हे पानी ह, तो कोई बात नहीं, छिनकही तो ओह अपन बूता करही, और जितका टाइम मोर मन करही ओतका टाइम मैं अपन बूता करहूँ सफाई करे के, है ना। तो पानी रुकय मत कहिके मैं ह अइसने हे करत हव। और हाँ, पोहा खा के गे रहिस ओह, और हमन ह लेट से बनाबो खाना अपन, दोपहर म जब जीतू जी आही तो लंच म आही ऐसे करके। तो एती बर पैरदान मन पूरा भीग चुके रहिस हे पानी से, और कुछ भी नहीं रहिस हे पोछे बर। वैसे दू ठो हे तो दू ठो अंदर म भी जरूरी हे, और बाहर के ह तो भींग चुके रहिस हे। तो फिर मैं ढूंढे हव तो एह जुगाड़ म मिल गिस कहि देवा। और सामने म रेक हे ना, तो ओही मेर से खोजे हव कुछ कुछ कपड़ा पुराना उखर दीदी मन के रखाए रहिथे तो मिल जही करके, तो सही मिल गिस हे दू ठो छोटे छोटे पैर पोछे बर कपड़ा। तो फिर मैं ह ना ओही ला रख दिए हव। और किचन के काम तो हो चुके हे, और चिंटू ल मैं ह नहला दिए हव। तो मैं ह वीडियो बनाए बर जइसने करे हव तइसने ओह रोए लगिस हे संगवारी हो। और रोवत काबर हे तेनो ल मैं बतात हव। एखर एक ठो प्रॉब्लम हे, मोबाइल ला ले लेबे ना, तहले एखर रोवई चालू। अभी देखत रहिस हे मोबाइल ला, और फिर मैं ले लिए हव, तो ओला रोवासी लग गिस बेचारा ला। तो फिर मैं ओला खेलावत हव, थोड़ा सा भुलवारत हव स्टोरी सुना के भूत वाले। ओला सुनना बहुत ज़्यादा पसंद हे, भले डर्राए चाहे कुछु होवय। तो फिर ओला मैं बोले हव कि तैं लुकाए रहिबे, अउ अंश भैया आगे तो फिर डरवाबे इसे करके। अउ हालांकि वो नहीं डर्रावय, पाउडर लगा दे हव ना, तो बोले हव पाउडर ऐसे ही लगा के भूत बनते हैं, आप डराना करके। तो देख सकथव, डरवाइस हे ओहा, मैं डरवावत हव ऐसे समझ के, लेकिन अंश ह नहीं डर्रावय। ओहू हर लइका जात हे, ओहू अपन हिसाब से खेलथे, ओहू अपन हिसाब से खेलथे। छोटे लइका मन से ज़्यादा लइका बड़े लइका मन ह रहिथे, है ना, उमन ह नहीं समझे। तो इंखर दूनों के खेलत ले फिर मैं ह नहा के आहूँ। मंगल भवन मंगल हारी, सुदशरथ अजिर बिहारी राम, सिया राम, सिया राम, जय जय राम, राम, सिया राम, सिया राम। तो संगवारी हो, मैं नहा लिए हव, अभी तक पानी छिनकत हे, ठंडा भी हे एकदम। कपड़ा सुखोए ल जाना हे, बाहर निकले के मन नहीं लागत हे। कपड़ा मन पूरा रखाए हे, अभी धोए नहीं हव मैं हा, भीग चुके हे कपड़ा मन हा। मतलब धोहूँ च कहिके भिगा डरे हव, वो अभी तक धोए नहीं हव, धोहूँ जात हव कपड़ा मन ला, है ना। तो मिलथन आप मन से बाद में। तो अभी हो चुके हे बिहनिया के बेरा, और बिहनिया के बेरा म मैं हा अपन घर के बुता ला निपटाए के बाद मैं ना नहाए बर जात रहेंव संगवारी हो। तो फिर मोला दिख गिस हे बाहर ह एकदम गंदा, काबर कि ये मेर गीला रहिथे और बार बार आबे जाबे तो फिर पैर के पूरा निशान बन जथे। और फिर भैया, आज मैंने देख लिया एक जादू। आज मैं का देखे हूँ संगवारी हो, धूप मस्त एकदम चकचक ले अंजोर वाले धूप करे हे आज, मजा आ जाही तइसनहा वाले, है ना। तो फिर ए अंगना में तो ज़्यादा टाइम तक नहीं रह, जैसे कि सूरज उगथे ना तो उतना टाइम के बस धूप ह एमेर रहिथे, ओकर बाद फिर तीरे तीर भागथे, तीरे तीर। जल्दी दिन डूबना रहिथे ना, छोटे छोटे दिन ए, ओकर वजह से तो एमेर धूप नहीं रहे। नीचे म धूप आही, बाहर म गली म या फिर छत म, अगर धूप सेकना रही तो, है ना। और फिर मैं ह कपड़ा ला तो धो दिए रहेंव, पानी गिरत रहिस तभो संगवारी हो। कतेक दिन ले कुढ़ो के रखही आदमी, अगर कुढ़ोते तो अब ले कतका कन हो जरतिस, लेकिन मैं फिर भी डेली कपड़ा धोत रहे हूँ, भले 2 दिन म सुखाही, पंखा के हवा म सुखाही, फिर सुखाही कहिके। तो सही म सुखा जात रहिस हेवय 2 दिन म कहि देवा, एक दिन एदे बाहर म और एक दिन अब फिर पंखा के हवा म, तो ऐसे ना सुखा जात रहिस हे। लेकिन अब धूप पाए हंव तो धूप के फायदा भी तो उठाना हे, तो फिर सब कपड़ा मन ला निकाल के धूप देखा दे हवं। और धूप पड़ही तो फिर अउ अच्छा हे, है ना, कपड़ा बर। और सब संगवारी हो, मैं भी शैम्पू लाय ल भुला गे हूँ, तो जाथों शैम्पू बर जाहूँ। अउ आज 4-5 दिन म शायद, हाँ, इसने कुछ 4-5 दिन के बाद आज इतका कन धूप देखे ल मिलत हे। अउ एहू धूप ऐसे करे संगवारी हो, एकदम चरचरात हे। तो सब कपड़ा मन ला कल धोए रहूँ, तेला धूप म निकाल दिए हूँ। और पैर दान मन गंदा हो गए हे, वो मन ला धोहूँ तो जल्दी सुखाही। और अभी हमन ऊपरे म नहाबो आज। तो अब मिलथों मैं आप मन से दूसरा व्लॉग में संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।